बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी. आमेन. Amen. सर्गशरणी उल्लास पाव. Hallelujah. Kita sa katuwang fauzali. Hallelujah. तो आपने संगले परी जीवन जला. Hallelujah. Amo paso devala की मात. Hallelujah. संतोषाने उल्लास पाव ओंकार मरिये. Hallelujah. कित्याक सोमी खरस जीवन जला. Hallelujah. माग्या ये देवा तुझे पुत्र आमच्या सोम्या जेसू ख्रिस्ताच्या जीवनपणावरवी संसार संतोषांसवे दया केली. त्याच्यामुळे अहंकार मरियमरी असण्याच्या जिन्यस संतोष ओंकारला बस बरबडाने बघता. त्यास ख्रिस्त आमच्या सोम्या मरियम आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या मुझे रखल्या सर्गेच्या दयेन मका दिला. तुझ्या बेन मुझे मोत स्वडा मका रात अंबाळ आणि सलय आमेन. शासना विषय उदितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाशांचे संबंधी समाधान ते विषय सुनीत आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जा, तुझे राजम काय, तुझी कुशी जशी सरगार सता तशीच या संसारांचा नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सगळ्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सगळ्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सगळ्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. एकडे बोर आमच्या तळाने दमक्या दोन्ही हात आमच्या काळजाच्या दवर्या. या मंगळवारच्या दिवसा या सकाळीच्या वेळा त्या सम्याक आम्ही अर्घा दिया दिसापासून आणि आमचेर खाखोड दाखयल्यापासून ताका आम्ही अर्घा दिया. आज विशेष तरान आम्ही अर्घा दिवंक फावो ताच्या आवयक आमची आवय जावन दिल्ल्यापासून आज पवित्र सभा फातिमा मायेचे फेस्त संभ्रमता. विशेष तरान आज त्या माये सोयी आधार माग्या. या मंगळाच्या दिसा देवाचे उतर आमकां म्हणटा साम 4:3 कीर्तन 4:3 वळ. हे मात्र जाणा जाया देव आपल्या भक्तां खातीर विस्मिता करता. हांव ताका उलो मारतना तो आयकता. हे मात्र जाणा जाया देव आपल्या भक्तां खातीर विस्मिता करता. हांव ताका उलो मारतना तो म्हाका आयकता. तो म्हाका आयकता. तो म्हजे खातीर विस्मिता अजापा करता. कित्याक ताणें सांगला आनी तो तें करता. सुमार 2008-9 म्हजे लेक एकलो हिंदू चेडो अक्रिस्तांव तो आयलो आनी तो चेडो ताका मागोवंक आनी कळीत नासलें. इगर्जे कडेच ताणें भोंवतालो. ताका आपोवन येलें. सक्रामेंता मुखार बसोवंक शिकयलें. ताका एक आसक्त एक अट्रॅक्शन. सक्रामेंता मुखार बसलो.
ब्रदर प्रकाश इस्रायल तो मायिल्ल्या वेळार तेंच्या प्रजा मागण्या वेळार ब्रदर प्रकाशान हात दवरून मागतना तो पडलो आनी ताणें विचारलें, हांवें सांगलें पवित्र आत्मा तुका स्पर्श करता आनी ताका मस्त सोम्या लागीं ताका आकर्शण जालें. तो बसतालो सक्रामेंतान बसतालो, मागणें करतालो. मार 2011 म्हाका एक दीस तो फोन कर म्हणटा, लॅन्सी भाई प्रार्थना करके मुझे काम मिल गया, प्रार्थना करके मुझे काम मिल गया. मागणें कर मागण्याद्वारे म्हाका काम मेळ्ळें. म्हजो देव म्हजे मागणें आयकता. हांव क्रिस्तांवगी या अक्रिस्तांवगी पळयना, तो ताच्या भुरग्यांक सगळ्यांक तो दिता. कितलो बरो देव आमचो, कितलो बरो देव आमचो. त्या देखून त्या सोम्याक आमी अर्घां दिया, त्या सोम्याची आमी स्तुती करया, त्या सोम्याक आमी महिमा दिया, कित्याक तो महिमा फावो जाल्लो देव, तो स्तुती फावो जाल्लो देव. Psalm 3:8 सर्वेस्परा थंय आसा तारण तुजे परजेचेर तुजो आशीर्वाद पडो. सर्वेस्परा थंय आसा तारण तुजे परजेचेर तुजो आशीर्वाद पडो. बस तो आशीर्वाद ह्या लिमरसली हर एकले ह्या घडये अनुभव करून देवून मागया. हालेलुया, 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 रिया, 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 रिया. Hallelujah, yeah, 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 yeah. Hallelujah, yeah, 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 yeah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, yeah, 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 yeah. Hallelujah, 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 yeah, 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 yeah. Hallelujah, hallelujah, yeah, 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 yeah. Sierra la bara, sierra la bara, bara, di bara, sierra bara, bara, di gere bara, di bara, sierra la bara, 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 di bara, di bara, di bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Rudi, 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 rudi. Hallelujah, hallelujah, ria, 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 ria. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव दोन्ही हात आमचे उसळून दवरया, दोन्ही हात आमचे सोम्या मुखार उक्ते दवरया. जेसून सांगला, जेसून बसयला, हांव तुमचे खातीर हांव बापा लागीं मागतलो, हांव बापा लागीं मागतलो आनी तुमकां एक मजतदार पाठयतलो. तो स्वताचो आत्मो तुमचे संगी सदांच असतलो. एक दीस नाही, एक घंटा नाही, दिसाच्या थोडा वेळाक नाही. जेजू म्हणालो,
तो सदाचो आत्मो तो मजदार तुमचे संगी सदांस असतलो सदांस असतलो असतलो असतलो. तो पवित्रत्व आमचे हल्ली एकल्यांचे देवनियम जाय. त्या पवित्रत्म्याक जाय आमची कूड आम्ही ऑफर करूंक जाय. आमची कूड पवित्रत्व आमच्या मुखांतर वावरूंक येता. ताका जाय एक बिडा. 1 Corinthians 3:16 ही कूड देवाचे मंदिर, देवाचो आत्मो निवास करता ते मंदिर कूड या कुडीत देवाचो आत्मो निवास करता. जेजून या संसाराक येयचे जाल्यार देवाचे उतर म्हणटा पवित्र आत्म्या मरियेचेर सवळी घाली. मरियेचेर सवळी घाली आणि मरी गर्भेस जाली. एक कूड जाय पडली. जेन्ना सुजानाक मरणाचे फरमान देवक वर नसले, मरणाची शिक्षा देवक वर नसले, तेन्ना देवाचे पुत्र म्हणटा सर्वेस्परा देवान दानियल म्हणल्या तरणाट्या भितर आसलो आत्मो जागयलो त्या स्त्रियेक न्याय करून दिवच्याक. आत्मो देवान जागयलो. दानियल प्रवादीक कळीत नासले आज कितें घडोवपाचें आसा, कळीत नासले. दानियल प्रवादीक कळीत नासले तो त्या जाग्यार त्या लोकां जम्यामध्ये तो उलयतलो म्हणून कळीत नासले. दानियल प्रवादीक हे कळीत नासले की ते मालगडे भितर ते खंय आसले, काले करनासले, कितेंच कळीत नासले. जावंक पुरो दानियल प्रवादीक कितेंच तो सिनेरियो कळीतच नासलो जावंक पुरो. पवित्र आत्मो ताचे भितर आसलो जागोन येयल्या वेळार त्या पवित्र आत्म्यान ताच्या मुखांतर कार्य केलें. पवित्र आत्मो जेजून त्या खातीर म्हणलें जेन्ना तुमकां मलगड्या मुखार, जेन्ना तुमकां मुखार थंयसर उबे रावयतले, तुमचे लागीं सवालां विचारतले, तेन्ना तुमी कितें उलयचे, कितें सांगचे तें तुमी आदी फुडें चिंतून दवरचें म्हणून ना. जेजू खातीर हांव वावुरतां जाल्यार, त्या सम्याच्या नांवान हांव वावुरतां जाल्यार हांवें आदी फुडेंच तयाराय कितें उलयचें म्हणून हांवें पयलेंच चिंतचें म्हणून ना. पवित्र कंट्रोल दिया. पवित्र आत्मो थंयसर कितें उलयचें तें कार्य करता. जेन्ना फिलिपो थंयसर एका जाग्यार बसून देवाचे उतर नियाळनासलो, त्या वेळार तो एक व्यक्ती त्या जाग्यार वेताना ताका कळीत नासलें आणि त्या व्यक्तीकडे कितें उलोवंक आसा म्हणून पवित्र आत्म्यान ताका कळीत केलें. जेन्ना पेद्रूक कोर्नेलियसाच्या घरा जेजून धाडलें, पेद्रूक कळीत नासलें त्या जाग्यार कितें उलोवंक आसा म्हणून. तसो पवित्र आत्मो, तो दैवीक आत्मो आमचे देवान येवं दी. आमकां कवर करूं दी, आमकां कंट्रोल करूं दी. आमकां आमची कूड इन्स्ट्रुमेंट जावन तो यूज करूं दी. देवाच्या पवित्र आमचे देव देवाच्या पवित्र आमचे देव
hallelujah, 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 मागया. आज पवित्र आत्मा आमकां सलनवर दी. hallelujah. पवित्र आत्मा आमच्या जिविताच्या कंट्रोला काल घेऊन दी. पवित्र आत्मो या कुडी भितर आमकां आमच्या कुडी भितर आमकां परिवर्तन करून दी. परिवर्तन करून दी. आमचे थंय बदलावन हाडून दी. हालेलुया, हालेलुया, रिया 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 येसू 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 येसू. Hallelujah, hallelujah, मागया. जाता जाल्यार तरी आतां आमच्या विरबार मागया. आज या हर एकले कितले जाण या लायनीर आसात, या झूमाचेर आसात, कितले जाणांक नेटवर्क प्रॉब्लेम द्वारे आज जॉईन जावंक जातात ना, कितले जाणा झूमाचेर हे मागणे पळयतात. एकल्यांनी समोरची आशीर्वादां जोड घेवच्या खातीर विशेष राग मागया. हर एक एरियान, कामाच्या एरियान, कुटुंबाच्या एरियान असल्या जाग्यार तो दैविक आत्मो अभिषेक करून दी. हर एकले ताचे आशीर्वाद अनुभव करून दी म्हणून सांगा. त्यामुळे हे उत्तर सोपटी रिपीट करूया. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे सुप्रकाश सर्वेस पर आपल्या मुखामुळे शांती. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे शांती देव. नंबर 6:24-26 पर तुका आशीर्वाद सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे प्रकाश करो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे सर्वेस पर आपल्या मुखामुळे शांती देव. नंबर 6:24-26 सर्वेस तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळो. पर आपल्या मुखामुळे सर्वेस पर आपल्या मुखामुळे नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीवन तुका सांभाळो. सर्वेस पर आपल्या मुखामुळे सर्वेस पर आपल्या मुखामुळे आणि तुका शांती देव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दुसऱ्या कडल्यान समर्पण दिन मध्य कितले जण कामाच्या समस्या आसात, कामाकडे सांभाळ दिनानंतर कितल्याचे विजा एक्सपायर जाता. एका भावाचे आज विजा एक्सपायर जाला, लास्ट रिन्युअलाक विशेष समर्पण दिव्या. कितले जणांचे इंडॅमनिटी फायनल सेटलमेंट दितात ना, तर कितल्या जणांक एम्प्लॉयरान फसयला, केस केल्या. कितल्या जणांचे एम्प्लॉयर जावंक बरो विजा कॅन्सल केल्या. कितले जण सुमार तेंपान काम नासतना आसात. कितले जणांक ह्या दिसांनी टर्मिनेट करता म्हणा सोम्याच्या समर्पण दिवन मागया. कितले जणांक कामाकडे टॉक्सिक एनवायरमेंट आसा, सोम्याच्या समर्पण दिवन मागया. आपलो भाव मेलरॉय म्हणलो भाव युकेंत कामा खातीर राखून आसा, विशेष मागया. कितले जण PR ट्राय करत आसात. कितले जण विजाक अप्लाय केले, मायग्रेशनाक अप्लाय केले. तांचे कितें स्टेटस येवंक ना, मेळोंक ना. विशेष समर्पण दिवया. त्या हर एका देवाच्या भुरग्याक समर्पण दिवन सांगाता मेळोन हे उत्तर सोपटी रिपीट करया. जॉब 22:28 सर्व तुझे येवजण सफळ जातल्यो. तुझे वाटेर विश्वास जातलो. जॉब 22:28 सर्व तुझे येवजण सफळ जातल्यो. तुझे वाटेर विश्वास जातलो. जॉब 22:28 येवजण सफळ जातल्यो. तुझे वाटेर विश्वास जातलो. 28 तुझे सर्व येवजण
सुफळ जातलो आणि तुझे वाटेर उजवाड करतलो. Job 22:28 सुफळ जातलो आणि तुझे वाटेर सुफळ जातलो उजवाड करतलो. Job पंतलो 22:28 Job तुझे सर 22:28 येवजलो सुफळ सर जातलो तुझे वाटेर उजवाड करतलो. उजवाड पंतलो नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे समय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो Yan Maria devace na fiancatir na tikaratanim chamurna chawalara विषयी सरांनी आकडांना समर्पण देऊन माग्या आमचे कुटुंब समाजात समर्पण देऊया. आज कितल्या कुटुंबाने समाधान राग मसोर झगडे हगे दुश्मन काय आज कुटुंबाने राज करत्या मिसअंडरस्टँडिंग राज करत्या. भाऊ भावामध्ये भाऊ बहिणामध्ये उलवण्याना आवय बापय आवय भुरग्यामध्ये उलवण्याना विशेष समर्पण देऊन माग्या. जाग्याचे समस्ये सोम्याच्या हातान समर्पण देऊया. कोर्टान केस चालून असा विशेष सोम्याच्या हातान समर्पण देऊया. कितले काजारी जोडी त्यांच्यामध्ये एक पोट ना काजारी जोड्यामध्ये आर्ग्युमेंट मिसअंडरस्टँडिंग एकामेका उलवण्याना एकाच घरांत असतात म्हणून उलवण्याना एकाच घरांत असतात पण सांगात निदानांत वेगळी वेगळी नित्य असतात. गो कितें करता बायल एक कळीत ना बायल कितें करता गोवाक कळीत ना. भुरगीं पळोवन तांच्या मतींत कितें वायट चिंतना येतात. आज विशेष समर्पण दिव्या एकला कितले काज झाले जोडांनी डायव्हर्स अप्लाय केला विशेष माग्या तसो मी त्यांच्या जिवितांत हळवून त्यांना काम करू दे परतून तांकां संगात हाडू दे. सगळी डायव्हर्साची एप्लिकेशनां जेजूच्या नांवान कॅन्सल जाऊ दे. कितले काजारी जोडी आतात भुरग्यांच्या देण्यापासून मागून आसात माग्या भुरग्यांचे देणे तांकां लागचे पासून ह्या दिसांनी कितली काजारी जोडी काजर जावन भुरगे नाका आता नाका म्हणून पोस्टपोन करते आसात. विशेष देव तांचे मत उजवाडाव दी. सारखी जाणवाय देव तांकां फोव करू दी. आज त्या आल्तारीर जेजूक साक्षीदार घेवन ते जेजूक बास दितात. देवान दिल्ल्या भुरग्यांक बसूंक वागोवंक क्रिस्ती मौल्यांनी वागोवंक आमी तयार आसा म्हणून. पण ताच्या उपरांत 1 वर्स नाका 2 वर्स नाका सेटल जाया म्हणून टाकतात. विशेष माग्या देव तांचे मन परिवर्तीत करून दी. सारखे जाणवाय देव तांकां फावो करून दी. त्या भुरग्यां स्मरिफात त्या कुटुंबात ब्लेसिंग बेसावा येवचे सैतान तांच्या वाईट शिकवण्याद्वारे आणीत आसा. विशेष माग्या कितलीशी काजा जोडी आज या मॉडर्न चिंपाद्वारे सोम्याची आशीर्वादा होगडावन घेते आसात. विशेष असल्या काजारी जोड्या सोम्याच्या समर्पण देऊन सांगता म्हणून येऊ तर सोपटे रिपीट करूया. रखारिया टू नाही भोवती एक पूजा सोफागत उलयता सर्वेस त्याच्यामध्ये असल्याची महिमा. रखारिया टू नाही भोवती एक पूजा सोफागत उलयता सर्वेस त्याच्यामध्ये असल्याची महिमा. रखारिया टू नाही पूजा सोफागत उलयता सर्वेस त्याच्यामध्ये असल्याची महिमा. रखारिया टू नाही Zakaria tu nai एक पूजा सोफागत chibonte puja sofa Zakaria 2:9 सुतलताचे भोवती एक पूजा सोफागत उलयता सर्वेस आणि त्याच्यामध्ये असलेली मुझी महिमा. 2:9 हांव सुतलताचे भोवती एक पूजा सोफागत उलयता सर्वेस आणि त्याच्यामध्ये असलेली मुझी महिमा. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे समय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Bagian Maria Bagian Maria devace na fiancatir na tikaratanim chamurna chawalara amen. विशेष जणांना समर्पण देऊया. या क्षणात कितले जणांचे कोर्टान केस असा जागेचे समस्या असतात. कितले जण फ्लॅट भाड्याक दिले भाडोत्री घर सोडून येतात
जागाची डॉक्युमेंट फर्जरी केल्या काम पुरो समर्पण देवया. कितले जण लोन घेतले, लोन फारीक करूंक येतना जागो मॉर्टगेज गलते असतात, विशेष समर्पण देवया. समर्पण देवया. विशेष विजाचे समस्या सुमार 4 जण बळीचे डॉक्युमेंट्स मिसिंग असतात, विशेष समर्पण देवया. समर्पण देवया. कितले जण अब्सकॉन्डिंग असतात, समस्या समर्पण देवया. एक लीगल इश्यूज समर्पण देऊन संगता मिळून येऊ तर सोपटी घट्ट त्याला रिपीट करूया. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे सहाते सुफल जाऊन तुका गुन्हा करता ते हरी फटकिरी म्हणून रुजू करतले. मुझे वेतांका सर्वण मिळतले म्हणता सर्वेस. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे सहाते सुफल जाऊन तुका गुन्हा करता ते हरी फटकिरी म्हणून रुजू करतले. हे सर्वेस प्रचार सेवकाचे सुभाग मुझेवर वेतांका सर्वण मिळतले. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे सहाते सुफल जाऊन तुका गुन्हा करता ते हरी रुजू करतले. हे सर्वेस प्रचार सेवकाचे सुभाग मुझेवर वेतांका सर्वण मिळतले म्हणता सर्वेस. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे सहाते सुफल जाऊन तुका गुन्हा फटकिरी रुजू करतले. हे सर्वेश्वराच्या सेवकांचे सुभाग मुझेवर वेतांका सर्वण मिळतले म्हणता सर्वेस. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले कंचे सुफल जाऊन तुका गुन्हा करता ते हरी फटकिरी रुजू करतले. हे सर्वेश्वराच्या सेवकांचे सुभाग मुझेवर वेतांका सर्वण मिळतले म्हणता सर्वेश्वर. आयझाया 54:17 तुझे विरोध वापरून केले सहाते सुफल जाऊन गुन्हा करता ते हरी फटकिरी रुजू करतले. हे सर्वेश्वराच्या सेवकांचे सुभाग मुझेवर वेतांका सर्वण मिळतले म्हणता सर्वेश्वर. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. पुढे सांग सुम्याच्या समर्पण देऊया. कितले जण आयसीयूत असतात, कितल्याना व्हेंटिलेटर असतात, कितल्याना सिरियस असतात, कितल्याना किमो घेऊन असतात. विशेष आज रॉकीचे लास्ट किमो विशेष ताका सुम्याच्या हातान समर्पण देऊन मागया. समर्पण देऊया. कितले जण कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, एड्स, पाठीच्या कणाचे दुख, स्पॉन्डिलायटिस, स्पॉन्डिलोसिस, लिव्हरचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, प्रोस्टेट एलर्जी, पीसीओडी इश्यूज सुम्याच्या हातान समर्पण देऊन मागया. कितल्याना फायब्रॉइड्स असतात, थायरॉइड असतात, सिस्ट असा म्हणा सुम्याच्या हातान समर्पण देऊन मागया. आज कितले जणांना डॉक्टरांनी सांगला जायना, होप सांगला, कितल्याचे मेडिसिन ना मिळतात ना सुम्याच्या समर्पण देऊया. कितल्या जणांची पीडा कसले म्हणून सगळीकडे काढून जातात ना विशेष सुम्याच्या समर्पण देऊया. आज कितले जण विंगड पिढ्यात कष्ट असतात. एक पिढा सोडला अनेक पिढा, ती पिढा सोडला अनेक पिढा, कुटुंबात पिढ्या वैर पडा. देखून देवाचे उत्तर म्हणता बारीक 4:21 मुझे भुरग्यानो धैर्य देवा कलो मरा आणि तो तुमका जबरदस्त दुश्मनाच्या हातात ते सोडयतलो. विशेष आमच्या दोन्ही हात बारन विशेष संस्थेतल्या हर एका पिढ्या समर्पण देवलो. हे उत्तर सांगत म्हणून सोपटे रिपीट करूया. जेरेमिया 17:40 सर्वेस
Borotora di Amboro, Jetaran Taran Meltrika account Jesus. Jeremiah Jeremiah 17:14 17:14 Sarveswara maka Sarvesvara Maka Borokora di Borotora di Ambassador Amboro, Taran Centaran Metal Karmaka Kita Taran Meltrika account Jesus. Jeremiah 17:14 Jeremiah Sarveswara 17:14 maka Sarvesvara Borokora Maka di Borotora di Amboro, मुझे तारण करें मका तारण Maka मिलते Taran kita गाँव Meltrika तुझे account स्तुति Jesus करता Tuti Karta. नमान मरिये कुर्बेन भरले सुमध्य स्वयं शास्त्रिया बितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Tikmet Karatanim Chamurna Chavelara Amen. झाले आकडे शकणार सगळ्या मेथींबेर पडया देवाचे तर म्हणता आयजाया 30-15 पूण वैर तावन आत्म्याचो शिवोर आमचेर पडटलो तेन्ना आराणे एक फळवंत मळो जातले आणि फळवंत मळो एक रान जावन बदलतले विशेष दोन्ही हात आमचे वैर भार्या हे सगळे समस्याच्या हातान समर्पण देऊया परत एक पटी या जमातीत वावरतल्या हर एकला समयाच्या हातान भेटून देऊया आमच्यात डिरेक्टर फादर अँटनी लोपेज आमची कोर ग्रुप लीडर बाय मार्गरेट एसोसा आणि सगळे टीम मॉर्निंग मनाची ऑनलाईनचे सगळे टीम समयाच्या हातान भेटून देऊया या मागणे कितले जण युट्यूबाचेर हे सगळं दीस ऐकतात कितले जण हे युट्यूबाचे लिंक हेरांक शेअर करता असतात हेरांक या मग्न जमतीविषयी सांगते असतात ते प्रवादी जातात प्रवादी कित्याक सुवार्ता प्रगट करचे केवळ वर्ड ऑफ गॉड देव मात्र नाही विंगड तरान समाचारांचा वर येत आज हे लिंक मी कॉपी करून हेरांक ग्रुपांनी शेअर करचे सोशल मीडियान शेअर करचे असते बरे का कितले जण करनासत तांकां सुम्याच्या हातान भेटून दिवया आज कोण बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करते आसा सुम्याच्या हातान भेटून दिया पयले पटी या मागणे कोण जॉईन जाल्यार तांकां सुम्याच्या हातान भेटून दिवया ह्या दिसांनी कितले जण शिकून जावन तांच्या मुखल्या शिकपाक वेळान इंडिया गेल्या आमच्या जमतेंत वावुरले भुरगे आसात मिलू सरल सोनल सिल्सिया ऑलरेडी इंडियाक पावला विशेष तांच्या मुखल्या फुडारापासून मागया ज्या कॉलेजीक ते वेतात ज्या जाग्यार ते शिकूंक वेतात त्या जाग्यार देव तांकां चलोवन व्हरून दी जवायन चलोवन व्हरून दी हर एका वायट इश्टकथेंत वायट संगतपणांत वायट एडिक्शनांत देव तांकां राखून दी देव तांच्या फुडाराचेर आशिर्वाद करून दी थंयसर ती भुरगीं वेतात थंयसरी देवाच्या राजाची इन्स्ट्रुमेंट जावन ती वावरून दीत तशेंच आमची सगळीं भुरगीं युवा जाणां पवित्र आत्म्यान भरून दीत आज विशेष मध्या कितले जाणांनी आमच्या लागीं मागोवंक सांगला पिटिशनां केल्यार सुम्याच्या हातान भेटून दिवया रिना म्हणल्यार भुरगे पयलींचे सगळे गरजो सुम्याच्या हातान भेटून दिवया आज रॉकीचे लास्ट पेट स्कॅन म्हणजे 8 किमो जाल्यात विशेष सुम्याच्या हातान भेटून दिवया सगळो रिपोर्ट नॉर्मल येवचे पसत आदी फुटेज दोन्ही हातीर बांदल्या सुम्याच्या हातान भेटून दिवया तो रिपोर्ट जेजू तुझे भोव पवित्र अमल रगत जो रिपोर्ट येवच्या पयलेच आदी फुडेंच तुझ्या हातान समर्पिता तो रिपोर्टचेर तलवारच्या कुर्सातान वाळले ते रगत ते देवय स्वाम्याचे सगळो रिपोर्ट नॉर्मल येवन दी फाल्यांच्या दिसाक एकल्या चरक्याचे विसाचे ट्रान्सफरा खातीर अप्लाय करूंक ते आसा आवय विशेष मागया सगळे ताचे डॉक्युमेंट्स खंय आसा त्या जाग्यार विशेष तो सगळे डॉक्युमेंट जेजू ताच्या अमोल रक्तान नितळ करून दी त्या डॉक्युमेंट्साचेर जेजू ताची मोर मारून दी
विशेष मागिया कितले जणांनी वेकेशनाक अप्लाय केला लीव्ह पास जावना विशेषरान आज लेडी ऑफ अरेबिया मागण्या समत अहमदी गर्जेंत ये जमत सुम्याच्या भेटून दिव्या जमतची लीडर जास्मिन बाई विशेषरान देव तिका पवित्र म्यान भरून दी पवित्र मतिका सलोन वरून दी सगळ्यो गरजो कितले आमच्या लागीं विंगड गरजा बसत म्हाका सांगला त्या सगळ्यो गरजो समर्पण दिवन दोनी हात विरबान सांगाता मेळोन हे उत्तर सोपटे रिपीट कर या आयझाया 32:15 शुवर आमचे पडतलो ना आरणे एक फळवंत म्हणून सतले आणि फळवंत म्हणून कान सतले आयझाया 32:15 शुवर आमचे पडतलो तेतना आरणे एक फळवंत म्हणून सतले एक रान सतले आयझाया 32:15 शुवर आमचे शिवरम तेतना आरणे एक फळवंत म्हणून नारणे एक फळवंत मोळो एक रान सतले मोळो एक रान आयझाया 32:15 शिवरम पडतलो आरणे एक आणि एक फळवंत फळवंत आणि फळवंत फळवंत मोळो एक रान जातले आयझाया 32:15 पण वयर तावनात कसो शिवरम पडतलो तेतना आरणे एक फळवंत मोळो जातले आणि फळवंत मोळो एक जातले आयझाया 32:15 पण वयर तावनात कसो शिवरम पडतलो तेतना आरणे एक फळवंत मोळो जातले आणि फळवंत मोळो एक रान जातले नमान मरिये कृपेन भरले समितीचे समय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू ये देवाचन खातीर अधिकारात आणि आमच्या वेळार आमेन दोन्ही हातांचे वयर बारया दोळ्यांचे दंप्या विशेष मागीर आमचे दोळे दंपून या घडये देवा आमकां हरी एकला तुझ्या पवित्र ह्यो सगळो दीस तुझ्या कृपेन तुझ्या हजरपणांत आमी जियोंक तुझ्या आधारार आमी जियोंक आज ह्या दिसा आमचेर येवचे हरी एका आत्मांत आमी फेस करूंक जाय आसली कृपा आज देवा घट्टलना सुत्तेकन हे पवित्रत्म्या देवान येवन मागया हालेलुया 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 Raina, Diana, Janik, Vijay, Henry, Margaret, Tristan, Milton, Irene, Joyce, Robert, Mike, Alvira, Sharon, Sona, Teresa, Arunwal, Mary, Jacinta, Chishal, Jennifer, Chishal, Cinderella, James, Julieta, Stephen, Stephanie, Jason, Jyoti, Nelson, Lidwin, Valerian, Sonal, Lena, Maria Ferraro, Nancy Dessa, Nancy Lobo, Rina, Sharon, Cassie, Victor, Vita, Rina, Teresa, Kasmir, Trevor, Anil, Savita, Gloria, Devaya, Tuja, Aichesa, Samapita, Tuzo, Polvant, Povitma, Ya, Tuja, Burgansh, Diving September, Aichesa, Diving Sunlight, Yaburgata Salon, By Peter Sultana, Psalm 120:1-7 क्षेत्र दूतांका हक्काने सांभाळ जेसूच्या पवित्र बोलवून नवान मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले समितीय सभेचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bigyan Maria Ganti Maria devación fianca tirana tikarata nemcha murna chavala मरियमचे बहुमगण हे हे फातिमा समय विशेष या सगळं तुझ्या भुरग्यां बसत आणि कितले पिटिशन बसत आम्ही मागला सगळं पिटिशन बसत माग माही नमान मरिये कृपेन भरले समितीय सभेचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ जेजू Ganti Maria devación fianca tirana tikarata nemcha murna chavala तुम्ही सर संत भक्तनो आज घडून सेंट मायकल सेंट राफाएल सेंट गॅब्रिएल सेंट जोसेफ आमचे बसत विनंती करा नमान मरिये कृपेन भरले समितीय सभेचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ जेजू
Berlida ഭാഷ fiangati karatani mchamarna chawara. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. सदा सर्वदा आमेन. Praise the Lord. विशेषरान ते तुमका हर एक लाईफ आशीर्वादाने कृपेन आणि बेसावन बरोदी. Wish you happy feast. God bless you. Happy feast. Wish you happy feast. Thank you.